ओ, अरे वैद जी, के करो, दुख पाण लाग रियो। मैं तो मेरे कानी देखण लाग रियो हूँ। लारले जलम में जका कर्म करिया नी, बे भोगे हैं। अरे बैद जी, 10 दिन हो गया थाने बिरामी गोली और तुलसी को गुटको देता ने, ने तो थे बीमारी बताई और ने आंगे सारो आवे। अरे थारूं ताबे नी तो जवाब दियो फेरे। हाँ तो जवाब ही है मेरे कानी तो, मेरूं तो कोनी ताबा आवे, ले जाओ बीकानेर। अरे थे तो यां उचाणचको जवाब दे दियो। अरे उचाणचको क्यों दे दियो? मने तो दिन 10 गया देखते ने। ओ बैद जी, कीं गौर हूं देखो नी। हाँ। ए मैं तो कोई गौर हूं देखूं, न कोई ईश्वर हूं देखूं। इने बीकानेर ले जाओ, ए ढंगे डॉक्टर ने दिखाओ। तब कीं तो माड़ी मोटी दवाई तो देगा अब कीं। बैद जी, आं कानी तो कोनी देखो, पण कीं म्हारे कानी तो देखो। अरे मैं थारे कानी के देखूं, थे देखो आं कानी, अने बीकानेर ले जाओ ने थे देखोला मूं कानी। इयां थोड़ी है, चाणचकी बस बीकानेर। थे सावळ देख लियो, कई बार अठे नाको लागी जे। मैं तो देख लियो सावळ, मेरूं तो को ताबा आवे नी। तब कीं तो माड़ी मोटी दवाई तो देगा अब कीं। हाँ। अरे के दवाई पाणी दूं, आंगी नाड़ ही कोनी लाद री। अरे तो नाड़ नी लादी, चकूड़ो दे छोल देख लियो कठी। अरे कोई काकड़ियो कोनी, जको चकूं देखूं। मने कोनी लादे, बीकानेर लादसी। तो के बीमारी के है इंगे? सावळ देखो। अरे मने नाड़ ही कोनी लादी, बीमारी कठियां लादे ही। जदी तो कूं, अने बीकानेर ले जाओ, बठे ध्यान बिना मशीन अड़ाए, बाम घालसी नी, चेक करसी नी, जणा ठा पड़सी। तो बांगा पीसा भी लागसी बड़ा सारा। अरे पीसा तो लाग ही सी, बे बिता मशीन और मेल क्यां में राखे हैं, पीसा कमाण में तो मेल राखे हैं। ल्यो, मेरे तो 5-25 बणे नी, बे दे दियो, मैं तो जाऊं। दियो भाई जी, हाँ, पीसा दियो। देखो क्या। अरे कीं है कोनी? अरे कोनी। अरे बैद जी यारो, म्हारे तो बापू ऊपर ही खर्चो घणो ही लागसी। थे काम करो नी, आधा किलो दिन का, आधा किलो आथण का दूध ले जाया करो, घणो ही बढ़िया दूध है। ठीक है भाया, कड्डा छेणे कीं न कीं ले जाणो ही पड़सी। ठीक है। तो भाई जी, यां करियो, मैं तो काल खेत में जाऊं, थे दिखा लियो बापू ने बीकानेर, हैं? हाँ ठीक है, मने लेके जाणो पड़सी, ले जीसूं। ठीक है बापू। हाँ। भाई जी ले जा थाने बीकानेर काल, ठीक है? की है? थे कोनी जाओ, हैं? शहर जाओ बापू जी ने लेर हुआ। थारे बोळा रुपया उछले के? अरे उछले के, लेर जाणो ही पड़े बापू जी ने। वो खेत जावे, मैं जासूं लेर। वो तो बहाना लेवे खेत का। थे घणा लाडेसर हो के बापू जी रे? ले जाए। बे 2000 रुपया पड़िया नी जो सुहाऊं कोनी थाने। जाओ बेन मना कर दियो, मैं कोनी जाऊं। ठीक है नी? ठीक है, मना ही करनी सी। अरे सुणेंगे, मेरूं तो यार शहर सार ताबे आवे कोनी। एक काम करी नी, तू ही ले जाई, मैं को शहर जाऊं नी। चलो ठीक है, थारूं ना जाईजे भाई जी, ओ दिखा ल्यागो, बेलो ही है काल है। हाँ तो और जीसी। क्यों? अच्छा थे दोनों ही कोनी ले जाओ, मैं एकलो ले जाऊं, क्यों मेरे अड़ी पड़ी है के? का मैं एकलो ही हूँ बापू के लाडेसर, कोनी ले जाऊं मैं तो। वो नहीं जा तो कोनी ना जाऊं ना। अरे बीकानेर ले जाणे को डोल तो कोनी थारो, कमरे में तो ले जाओ। चल चल, माचो पकड़, मांई घाल। हाँ। क्यों बापू, कीं फर्क पड़े के? कीं फर्क कोनी बेटा। अरे बेटा, बांगे तो काम है, मैं तो जाऊं कोनी। तू तो मने बीकानेर दिखाड़ ल्या, हैं? तेरे तो कीं काम कोनी, खेत वालो काम तो काल ही कर ले, वो बीकानेर वालो काम कर लियो पहले। चलो ठीक है बापू, मैं लेके जासूं थाने, आऊं अभी मैं। हाँ ठीक है, जल्दी कर। अरे सुणे के? हाँ। वो झोलो कठे पड़े है मेरो? के करो झोला को, कोनी जाओ? तो करूँ तो क्यों, बापू ने लेके जाऊँ बीकानेर दिखा के ले आऊँ। थारे जाणो जरूरी है के? बे दो और बैठे हैं, दौड़ जी। तो बे दोनों नटे खड़े हैं, फिर लेके कुण जाऊँ? मने तो जाणो ही पड़ेगो। बे नट गया नी तो थे ही नट जो। थारे जी में के आंटो आवेगी? थाने बेरो है के भरजाई पीछे कितने लागे? कठी को जाण नी। जार बापू ने जवाब दे दो कि मांगो नी जाईजे। चलो ठीक है, कोई नी। बापू, मेरूं तो जाईजे कोनी फिर। थाने बेरो खेत घर को तो है कोनी, अगलो काम है भी करके देणो पड़ेगो। क्या है बापू जी का? बस ठीक है, बियां ही है। हाँ, बस आपस में पूछबो करो। वो तने पूछ ले कियां है, तू इने पूछ ले कियां है, वो इने पूछ ले कियां है। अरे थे दोनों मिल के भी इने पूछ लियो कियां है। पण मरिया मन्या जाया हो ना कोई लेके। क्यां जोगा ही कोनी, नालायक हो एक नंबर का थे। थाने झूठा ही पाळ्या पोस्या, पढ़ाया लिखाया, झूठो ही भाज्यो मैं इता दिन। पढ़ाया लिखाया तो इयां के को जाणे कलेक्टर एसडीएम बणा दिया। के पढ़ाया लिखाया? मैं चौथी ताईं पढ़ेड़ो, ओ छठी ताईं पढ़ेड़ो, अरे ओ आठवीं ताईं पढ़ेड़ो। पढ़ाया लिखाया। हाँ, सही कहो भाई जी, आठवीं करी है नी तो मेरे दम पर करी है, मजूरियो जा जा करी है मैं। अरे खाली पढ़ाया लिखाया, जितो सक्यो बितो पढ़ा दिया। ओ इतो बड़ो मकान है, जको आज थे बैठ्या हो इंगी छाया में, इतो बड़ो मकान बणा दियो थारे खातर। बणा के कोडो लाल किलो बणा के दियो है, तीन तो कमरिया है। अरे बां में सारो दिन डमडेका मारता फिरबो करे, आराम ही कोनी करणे दोफारां। हाँ, सही बात है भाई जी, एक ओ मकान ही बणा दियो बस, मकान बणा दियो, मकान बणा दियो। के? हाँ, बस ओ गिणा दिया करो थे बार बार, के मकान बणा के दियो, मकान बणा के दियो। दियो मकान बणा के। ओ इतो ही कर्यो जिंदगी में, और कर्यो के? मकान ही बणा के दियो खाली। और के तो? बातां आवे रे थाने। ठीक है बेटा, कोई नी, ना दिखाओ। मैं तो थारे लिए घणो ही कर्यो, घणो ही सोच्यो, पण एक मेरी बात सुणो। कोनी म्हाने के सुणने टाइम, बाद में सुणस्यां। चलो रे। सुण लिया। बेटा, थे कोनी, थे के कर्यो, थे के कर्यो। मैं एक एक पीसो जमा कर्यो, एक एक पीसा जमा कर करके भेळो कर्यो, हैं? बहुत घणो कष्ट कर्यो मैं। मैं तो थाने देखे हो, हैं? मने तो अब इयां ही जाणो, इयां ही जाणो। डॉक्टर कने ले जाए के हंतो, की कोनी हंतो। थारा पीसा खर्च हंता बिना काम का, हैं? मैं तो थाने देखे हो दिखाण, थे के कर सको। पण चलो कोई बात नी, मेरे पर खर्च होण पीसा थे बचा लिया। मैं थाने कहूँ कि ओ आपणो जको मकान है नी। हाँ, ई मकान ने जाता जाता और गिणा दियो थे। बेटा, गिणाऊं कोनी, सुण लियो मेरी बात। ओ मकान है नी, ओ तो कीं कोनी, इसा इसा थे 1000 मकान और चिणा ले भलाई। हाँ, ए मकान के नीचे इत्तो धन गाडेड़ो है मेरो, जको मैं चाहूँ के अंत समय में थाने मैं बात बतास्यूं। इंगे नीचे बहुत घणा पैसा दाबेड़ा है। अल्ले, बापू। अरे सुणो, तंगी वे जदी काढ़िया। गया। बापू, अब यूं जा तंगी और आपणे के होसी? सही बात है। घर फोड़ां आपणो ही। हाँ, बस बापू ने अड्डे लगा के लाग जावां। चाल। हैं, मकान तो फूट गयो। वो जेसीबी आलो गयो के फोड़र? अरे वो तो गयो भाई जी, मकान तो फोड़ बैठो, खजानो तो कोनी मिल्यो, बापू बता गयो जको वो कठे है। खजानो आपां ढूंढस्यां। जेसीबी आले लगाए राखता कि निकल तो वो कोनी मांगतो के, सगळे कर देतो वो। हाँ, बात तो ठीक, हाँ। आपां ही देख ल्यां आप ही। अब आपां आराम हूँ एक एक करके उठाओ और परियां नाखो। खजानो अठे ही कठे मिलसी कीं न कीं तो। आपे मिल जी। एक पेवटली सी तो मिली है रे। के इमें होगो भाई जी? वो तो हल्की है बियां। अरे खोलो, खोलो भाई जी, इमें के है? इमें तो कागज है। इमें तो कागज कर रखी है। कागज है? अरे, वो नक्शो है, बापू बहुत तजवीज हूँ काम करे है। कठे कितना रुपया बुरेड़ा है। इमें लिखेड़ो है, अब थे मकान वापस बणा के दिखाओ। हैं? आ के करी बापू? लागे बापू रात ने ले लिया तो। फुड़ाणो ही हो मकान बापू ने। अब कियां बणास्यां पाछो मकान? तो ओई तो कह गया बापू।